यदि आप भी चाहते हैं एंजल म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। Music by Pritam Rai. मिलल बाटे खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। मिलल बाटे खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। रोजी रोतिया में अबे उ तो हमके पोल्हाबे न करेला तनिको लेट रे लेट रे। मिलल बाटे खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। मिलल बाटे खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। खिलाड़ी बलमुआ लागल तो बिहान करेला चिकन चिकन देहिया जियान करेला। एके लागल तो बिहान करेला चिकन चिकन देहिया जियान करेला। खेलल चाहेला उ भर पेट रे पेट रे। मिलल बा हमर खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। मिलल बा हमर खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। खिलाड़ी बलमुआ दिनेश बिहारी का दूत टोलेला हो सरसों लाल तो चोली के खोलेला हो सुबह विकास का दूत टोलेला हो बुलेट राजा तो चोली के खोलेला हो। ठोक दे बेला तीनों विकेट रे विकेट रे। मिलल बा हमारा खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे। मिलल बा हमारा खिलाड़ी बलमुआ ढोरी पर खेले की जकेट रे।